हम लोग का बगान में वर्षों से स्कूल बस नहीं है। जैसे कि हर एक दिन हम लोग मिनिमम 100 से 150 रुपया खर्च करके बिलपरा और महावीर स्कूल जाते हैं और माँ बाप हर एक दिन 100 से 150 रुपये कैसे देंगे? घर का भी तो परिस्थिति देखना पड़ेगा। घर का परिस्थिति नहीं देख के केवल हम लोग पढ़ेंगे, खाना पीना भी तो चाहिए। हम लोग इतना दिक्कत झेल रहे हैं बहुत दिन से और आगे जैसे कि हम लोग का बहन सब है वो ना झेले। जो हम लोग यहाँ से रंगाली तक साइकिल में धूप धूप में साइकिल मार के रंगाली तक जाते हैं, उसके बाद फिर वहाँ से गाड़ी लेके जाते हैं। वहाँ भी तो बहुत ज़्यादा दिक्कत झेलना पड़ता है, छोटे बच्चे तो नहीं कर सकते हैं। मादारीहाट प्रखंड के मुजने चा बगान के छात्र मने आज अलीपुरद्वार जिला अधिकारी यानी डीएम जगह पहुंच के एगो ज्ञापन सौंपलाई। ई ज्ञापन में खास करके उल्लेख करल जाय रहलक जे मुजने चा बगान कर विद्यार्थी मने अलग अलग क्षेत्र में पढ़े के लिए जाए ना, जे कम से कम 25 से 30 किलोमीटर कर दूरी भी हो सके, लेकिन मुजने चा बगान में अरसों से छात्र मन कर लागिन स्कूल बस या कोनो दूसरा गाड़ी के व्यवस्था करल नखे, जे कारण से स्थानीय छात्र मन के प्राइवेट बस या गाड़ी में जाइक पड़ेल और एक दिन कर 100 से 150 तक खर्चा हो जायल कही के छात्र मन जना लाई। अब बगान कर 232 रुपया हाजिरी में 100 से 150 रुपया स्कूल आवेग जाइक में खर्चा करे अभिभावक मन ले मुश्किल हो जाते। से कारण से बहुत छात्र मन धीरे धीरे स्कूल छोड़े कर कगार में आए। यह सब विषय के लेके आज अलीपुरद्वार डीएम कर पास एगो स्कूल बस कर व्यवस्था करे कर लागिन ज्ञापन सौंपलाई छात्र मने। सबसे पहले सबके जोहार। मैं दशरथ मुंडा मुंडे चा बागान से आई। ऐसे मीडिया में पिछले ला रही हमें स्कूल घुसने में बहुत साल से, जिसकी मैं जब से जाने पालो बाढ़ जाने पालो से स्वयं से जानते आती स्कूल बस हमें मुझे बागान में रखे। एगो ट्रैक्टर रहे जो जात रहे वो भी एक कबाड़ी बन के रह जाए तो मैनेजर बैठले कोनो ऐसा सुविधा नहीं देते जो स्टूडेंट मन ले, जो मन अपन स्टूडेंट मने स्कूल जाके लेकिन सुविधा हुई मन ले। मजदूर तो काम करें लेकिन अगर माँ बाप काम करें लेकिन फिर भी मन ले सुविधा नहीं दे के मैनेजमेंट अपने मनमर्जी करत है और बहुत तकलीफ होए लगा स्टूडेंट मन ले। देखिए 100 मैंने मुजने बगान से डिमडिमा जाए 25 किलोमीटर है, वहाँ से मैक्सिमम पर डेली खर्चा मैक्सिमम 150 रुपये लागे घर जाके लगे स्कूल जाके लेके। इसलिए स्टूडेंट मन भी बहुत तकलीफ है मन ले। तो आज सब मिल के हम स्टूडेंट मिल के आज डी एम ऑफिस में आली, जब डी एम से एक उम्मीद लेके आली डी एम साहब हमें कुछ मदद करी स्कूल बस दिला के लगिन और डी एम साहब आशा दिलाक जे कुछ व्यवस्था कर दी तो हमें एल बड़ा उम्मीद करी ना डी एम साहब से। आज हमें आए रही हम इनकर जे बागान मुजने चा बागान ओकर में हम इनकर स्कूल गाड़ी नहीं खे, बहुत साल से स्कूल गाड़ी ना खे। स्टूडेंट मन के बहुत प्रॉब्लम हो जाए के प्रतिदिन भाड़ा में मुश्किल होला, भाड़ा देवल नहीं सके ना। बहुत ऐसे स्टूडेंट आए जे मन कर आर्थिक अवस्था बहुत कमज़ोर है, मन कर कैसन करके स्कूल जा पाए से लेकिन हम इन बागान से आली स्कूल बस कर लगिन डीएम ऑफिस में डीएम सर से बात कर ली, वो का अलग मैनेजमेंट के से बात करके मैनेजमेंट से गाड़ी कर अपील कर दी। सबसे पहले आप सभी को नमस्ते। मैं मुजने चाय बागान मदारीहाट बिपरा ब्लॉक में से आई हूँ और हम लोग एक विषय को लेके आए हैं जो हम लोग का बगान में वर्षों से स्कूल बस नहीं है। बस हम लोग का वही दिक्कत है जो स्कूल बस नहीं है। हम लोग वही विषय को लेकर आज डीएम सर से मिलने आए थे अलीपुरद्वार में। तो हम लोग डीएम सर से मिले, सर बोले ठीक है। तो हम लोग सर को अपना कुछ दुख बताए जो हम लोग का वर्षों से हो रहा है। जैसे कि हर एक दिन हम लोग मिनिमम 100 से 150 रुपया खर्च करके बिलपरा और महावीर स्कूल जाते हैं। तो वही हर एक दिन हम लोग मुजने से रंगाली साइकिल मार के जाते हैं, फिर वहाँ से गाड़ी, कभी गाड़ी मिलता है कभी नहीं मिलता है, फिर भी हम लोग दिक्कत झेल के बिलपरा और महावीर स्कूल पढ़ रहे हैं। और माँ बाप हर एक दिन 100 से 150 रुपये कैसे देंगे? घर का भी तो परिस्थिति देखना पड़ेगा। घर का परिस्थिति नहीं देख के केवल हम लोग पढ़ेंगे, खाना पीना भी तो चाहिए। खाना पीना के लिए और दवा सवा सब के लिए वो तो अलग ही बात है, लेकिन हम लोग को घर का भी परिस्थिति देखना चाहिए और पढ़ने लिखने का भी परिस्थिति देखना चाहिए। हम लोग वही देख के आज डीएम सर से मिलने के लिए आए थे अलीपुरद्वार और सर डीएम सर ने आप लोगों को क्या आश्वासन दिया? हम लोग को डीएम सर ने यही आश्वासन दिया जो जल्द से जल्द दिला दे, लेकिन सर तो बोले दिला देंगे, देखते हैं और बात करते हैं। तो सर से हम लोग यही निवेदन करते हैं कि सर जल्द से जल्द दिला दे, क्योंकि हम लोग इतना दिक्कत झेल रहे हैं बहुत दिन से और आगे जैसे कि हम लोग का बहन सब है वो ना झेले। जो हम लोग यहाँ से रंगाली तक साइकिल में धूप धूप में साइकिल मार के रंगाली तक जाते हैं, उसके बाद फिर वहाँ से गाड़ी लेके जाते हैं। वहाँ भी तो बहुत ज़्यादा दिक्कत झेलना पड़ता है। छोटे बच्चे तो नहीं कर सकते हैं जैसे कि हम लोग करते थे। वो उस समय तो दादा दीदी, बड़े बड़े लोग भी जाते थे, वो लोग से हम लोग कर लेते थे। अभी तो नहीं होंगे ना वैसे। तो स्कूल बस दिला देंगे होने से बहुत ही बेहतर होगा, क्योंकि अभी बहुत सारे लोग स्कूल भी छोड़ चुके हैं जो पैसा के वजह से। माँ बाप तो हर कोई को नहीं दे पाएंगे। किसी के घर में एक बेटा बेटी है, किसी के घर में दो बेटा बेटी है, तो किस तरह से देंगे? एक दिन का पूरा हजरा ही माँ बाप दे देते हैं। बस हम लोग यही निवेदन करते हैं डीएम सर से कि जल्द से जल्द हम लोग को बस दिला दे।